मुंह बैठण तै के फायदा है, हैं? जो होणा था वो तो हो लिया नै। डिम्पल नै देख्या, मेरे तै देख्या भी कोनी जा। बहुत गलत करया आपां दोनों नै उसके साथ में। थारे आले तो देखी जा, तमनै तो कोनी इतना, पर मैं एक माँ होके अर माँ की ममता नहीं समझ सकी। एक पोते के लालच में आके मन्नै देख, अपणे छोरे का एक तरीके तै घर ही उजाड़ दिया। कदे माँ बाप नहीं बण सकते वो। इसमें संतोष तेरा एकले का दोष कोनी, मैं भी मैं शामिल हूँ। अंधविश्वास में फंस के मन्नै गलत काम कर दिया। मन्नै बेरा होंदा ना, मैं कदे कोनी देऊँ मार उसनै। उसकी भलाई की सोची थी यार, के बण गई है। संतोष, अगत का किसनै बेरा लागै है? हाँ, रोटी भी कोनी खावै। नू बैठी रह जाणै पत्थर की मूर्ति है, बोलदी भी कोनी किमे। रोटी तो खुआया कर, कह सुण के। खांदी तो कोनी। उस कानी देखूं ना, पहला मेरा कालजा पाट के पड़ा है। मैं भी तो एक माँ हूँ। देख, मैं उसनै इतने ताने मारया करदी, आज किसनै कहूँ जाके, अपणे हाथां तै घर उजाड़या है मन्नै मेरे बेटे का। संतोष, इस बहू कानी देखूं ना, जब इसा लागै जणू मन्नै इसकै आगे ठा लिया। इसका बहुत बड़ा मुजरिम सूं मैं। एक तो भगवान पास कर सका और किमे कोनी। और मैं तन्नै कहूँ भगवान, अगर गलत हमनै करया है तो सजा हमनै दे, म्हारे बालकां नै क्यों दे है? अरे एक माँ होके मन्नै माँ की कोख उजाड़ दी नै, तो उस भगवान तै या अरदास करूँ हूँ, मन्नै उठा ले, मेरी जगह पर इसकी गोद भर दे। आज तो संतोष मैं भी यही करूँ हूँ कि भगवान इसा जीणा में भी के जीणा है। सवेरे उस छोरे नै भी देखा नै, सवेरे देख्या था गया जदे। उसके भी गोडे टूट रहे हैं, मन्नै देख लिया वो। सवेरे मेरे गेल नजर कोनी मिलाई संतोष नै। क्यूकर नजर मिलावां तो, किमे कहण जोगे भी कोनी। या तो शुक्र कर, गाम में किसे नै बेरा कोनी, अपणे कारण यो होया है, नहीं तो गाम में निकलण जोगे कोनी रहंदे आपां। संतोष, या बात सोच सोच के तो मैं गाम में लिकड़ता भी कोनी। नहीं मैं घरां गोड़ पर बैठा करता, देख्या तन्नै कदे बैठा। के कर सकां हां इब? भगवान, हमनै तो सो गलती करी सो करी, पर उस गलती की सजा मेरे बेटे बहू नै ना दे, हमनै उठा ले, पर इन कानी देख ले भगवान। हेलो निरंजन, हेलो निरंजन। माई किमे दुखी लागै है। बाबा, मेरे दुख अर सुख तै आपनै के लेणा, आप भिक्षा ल्यो अर जाओ। जो खुश होके मेरे तै भिक्षा देवै ना, तो लिया करूँ। माई की बेटी, मैं तेरे हाथ तै भिक्षा लेऊँ कोनी। महाराज, मेरे दुख खत्म करणे आपके बस की बात कोनी। सही कहूँ मैं, आप भिक्षा ले ल्यो, मेरा भी काम खत्म हो अर आपका भी। माई की बेटी, तेरे माथे की रेखा बतावै है कि तू दुखी है, अर इस बात का ही बेरा हमनै तू क्यों दुखी है। ए बावली बेटी, माँ भगवती बहुत दयालु है। काल तै नवरात्रे शुरू हैं, नवरात्रे कर, फेर मेरी माई रानी का चमत्कार देख। ल्यो महाराज, मैं तो यो भी करके देख लूंगी। ठीक है माई की बेटी, सदा खुश रह। महाराज। हाँ माई की बेटी। भिक्षा तो लेते जाओ। ना माई की बेटी, अगली बार फेर आऊंगा, खुश होके भिक्षा दोगी ना, जद लेके जाऊंगा। माँ भगवती भला करे। महाराज कहवै तो ठीक था, भगवान सबकी सुणै है। अर या है तो जगत की माँ है, फिर मेरी क्यों नहीं सुणेगी? करके देखूंगी मैं माँ के व्रत। आया कोनी इब ताईं, कितनी देर होगी। रोज तो आ लिया करो तुम। आगे के? के बात है? मन्नै याद करे थी के? हाँ। बता के कहै थी? तेरा जी कोनी लागे मेरे बिना, हैं? तो आपके बिना सै कौन है जो मेरा जी लाग जाएगा? या तो है। मन्नै कुछ सामान मंगाणा था आप तै। सामान तू ल्या, मैं के सामान ल्याऊंगा? आप ल्या के दियो। ये लुगाई पताई आला सामान मेरे पे कोनी आवै भाई, मन्नै ना शर्म है। उड़ै भीड़ पहले पावै दुकान पे, ये उनकी नू बाट देखनी पड़े, ये कोई उठ के जाएंगे, इस आदमी पे सामान मांगो, उसकी घराली पे सामान भी कोनी मांग्या जा मेरे पे। आज बेरा के होया? के होया? आज एक बाबा आया था अपणे। मन्ने तो नहीं करने पड़ेंगे व्रत? ना, आप मत करियो, मैं कर लूंगी बस। ठीक सै। चाय पी के जाओगे, पहले सामान लाओगे? तू भी दुविधा में गेर दे है, कदे सामान ल्या के दे, कदे चाय पी ले, चाय आगे पी लूंगा मैं। ठीक सै, तो जाओ, तावली सी ले आओ, वार हो जाएगी। हाँ, ठीक सै। ले, सामान तो ये ला देंगे, पर मैं क्यों बैठी हूँ? घणी तैयारी हो है व्रत करे जद, किते चौकी जचाणी, अर सौ चीज हो है, अर फूल फाल, हाँ, वह भी तोड़ के लाणे हैं। सांझ ने धर लूंगी, सवेरे बखत तक पूजा हो जाएगी। मैया रानी, मेरी आस ना तोड़ियो, मन्ने आप तै बड़ी आस सै। वो कह्या नी करे, डूबते ने तिनके का सहारा, बस वो ही हो आप मेरी खातर। मैं तो भूल ए गई थी अक कदे मेरी भी गोद भरेगी, कदे मन्ने भी कोई माँ कह के बुलावेगा। बस आप उम्मीद का दिया हो, मैं तो इस दिए ने बुझण कोन दूं। तन मन धन सब कुछ लगा दूंगी, बस आप मेरी इच्छा पूरी कर दियो। मेरे माथे पे तै कलंक हटा दियो, बांझ का कलंक। मेरे घर में फेर तै खुशी आ जाएगी, फेर से मेरी जिंदगी में हरियाली हो जाएगी माँ। अरे सुणे है के? राकेश की माँ। हाँ। न्यू था, वो बहू कड़े है, दो घूंट चा बनवा ले, चा पी लेंगे। बहू ने व्रत कर रखे नवरात्रा के। नवरात्रे कर रखे हैं? हाँ। और पहले ए कमजोर सै, डॉक्टर ने कहा खून ए कोनी इसमें, क्यों और भूखी मारे बहू ने तू? देख स्याणा, अपणे तै जो गलती हुई और आपां ने जो करणा था ना, वो आपां ने कर लिया, लेकिन अब उसका मन है ना, इच्छा है उसके व्रत करण की, तो करण दो, और आपां ने उसका साथ देणा है इसमें। तू बणा ले चा। हाँ, या बात मानण की है, मैं बणा दूंगी, आप बैठो, ही बणा के ले आएंगे। ठीक सै। हे माँ शैलपुत्री, हे ब्रह्मचारिणी, हे चंद्रघंटा, हे कुष्मांडा, हे स्कंद माता, हे कात्यायनी, हे कालरात्रि, हे महागौरी, हे सिद्धिदात्री। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। के सोचण लाग रहे हो? के सोचां थे संतोष, अपणे हाथां नाश कर लिया मन्ने तो। चलो, सो होई जो होगी। मेरी बात सुणो, एक बात कहूँ थारे तै? बोल। नाराज ना होयो। बता, के कहे तू? नू कहूँ थी, अपणा राकेश का दूसरा ब्याह कर लें तो? तेरा दिमाग खराब सै के? दिमाग खराब होण आली कौन सी बात है? देख, मैं नू कोन कहंदी भी इसने कड़े काढांगे ना, अपणे धोरे ही रखांगे डिम्पल ने भी। उसका बालक होगा, या भी तो खुश हो जाएगी उसने देख के। इसे का बस चालेगा आगे। तू ब्याह की बात करे है, मेरा उस छोरे गेल्या बोलण ने भी जी कोनी करदा ना। के मुंह दिखाऊं उन्ने जाके? देख ले स्याणा, गलत कोन कहूँ मैं, समझो तम मेरी बात ने। संतोष, फालतू बात ना करे बस, चुप रह। अर बात सुण ले, या बहू कोनी, या बेटी है मेरी। तो मैं कौन सी नू कहूँ हूँ, मेरी भी तो बेटी सै या, पर मैं तो हालात देख के बात करूँ हूँ ना। एक कोई छोटा फूल खिल जाएगा ना घर में, तो सारा किमे ठीक हो जाएगा। संतोष, एक पाप तो मेरे हाथ तै हो लिया, अर ये दूसरा पाप मैं होण कोनी दूं। स्याणा, ठंडा दिमाग तै सोच, मैं कौन सा नू कहण लाग रही हूँ भी आपां कोई पाप करां हां। अगर बहू आवेगी दूसरी घर में, उसका बालक होगा, या डिम्पल भी उसने देख के खुश हो जाएगी, किमे जीण जोगी हो जाएगी। तेरे दिमाग का फतूर लिकड़या कोनी है। अर संतोष, बताऊं बात, मेरे गेल्या फालतू बात ना करे, मन्ने मेरे हालात पर छोड़ दे, तू जा अपना काम कर ले। खड़ी हो ले बस, जा तू। जो मन्ने कहा है ना, इसके बारे में एक बार सोचियो तो जरूर। सोच राख्या, तू जा, कर ले काम। सुणे है के? हाँ। वो बहू बरती है, उसका खाण पीण का ल्या दूं है? तम चिंता ना करो, मन्ने सारी बातां का बेरा है, अभी बरत कर राखे हैं तो किमे फल फ्रूट भी चाहिए। अर राकेश ते कह दी थी मन्ने, रोज ले आओ आंदे आणी। चलो ठीक सै, ले। हाँ, ठीक है, मैं थारे खातर रोटी राटी बना दूँ हूँ, पी लियो तम चा। ठीक सै। डिम्पल वर्गी है ना अपना, है ना? और? ये चिल्लू गंदा। स्याणा बेटा तो। ले, ले जावा, हैं? दे बेटे। ले, ले। ले ले। नहीं, नहीं, नहीं। ओले। कौन लेवा? ए, गुस्सा भी है इसमें तो, राकेश आला गुस्सा भी करे। देख, मुँह सुजा रखो। ओ बबलू, बबलू, टपलू, टपलू। फोन दे ना, फोन। ओ, फोन, फोन, फोन। ले, ले, चला। ले, ले। ओले। वो की है? देख, देख बेटा, देख। आजकल तो बालक भी है ना, ये छोटे छोटे इन्हें बेरा है। हेलो भाई। आदेश बाबा जी। प्रणाम बाबा जी। प्रणाम। देखियो तमी, या रोवेगी, मैं इसने खिला ली हूँ। राम राम बाबा जी। सदा खुश रहे। सुना है के भिक्षा घलवाओ ने। हाँ, कह दिया आवे है। डिम्पल, राकेश। महाराज, ये तो वही महाराज हैं, उस दिन आए थे। माँ। हाँ बेटा। माँ, अपना महाराज जी आ रहे हैं। जाणै है बेटा तू इन्ने? हाँ माँ, अच्छी तरह जानू मैं इन्ने। जद अपना बेटी ना हुई थी ना, उससे पहले आए थे। अच्छा, ये वही बाबा जी हैं जो उस दिन आए थे, तू बतावे थी। हाँ माँ, अर इन्हीं की कृपा तै देख लो, आज अपना बेटी होगी। मेरी किमे कृपा कोन थी माई की बेटी, या तो मेरी माँ भगवती की कृपा थी। फिर बाबा जी खड़े हैं, बिठाओ। अच्छा, यो बाबा जी हैं के? आओ। बाबा जी, आ जाओ, बैठ जाओ। हाँ माई की बेटी, माड़े सही हूँ। बाबा जी। बाबा जी, किमे सेवा पानी का तो मौका दो। बस भगत, माड़े ठीक सूं। लो बाबा जी, बैठो। बैठ जाओ बाबा जी। बस माई की बेटी, मजबूर ना करो मन्ने। आदेश महाराज। आदेश बच्चा। भिक्षा घाल। ना, मैं भिक्षा कोन लेऊँ। कोई गलती होगी महाराज म्हारे पे? गलती कोनी हुई, मेरी माई रानी के आदेश तै मैं आड़ै आया था, ठीक है, मेरी यही भिक्षा हो जाएगी। एक बार सारे मेरे साथ में मिलके माई रानी का जयकारा लगा दो। बाबा जी, एक बार आशीर्वाद तो दे दो। सदा खुश रहे बेटा, नाम रोशन करो अपने बाप का। बोल सच्चे दरबार की जय। बोल माँ शेरा वाली की जय। जय हो। किसी ने सही कही है, जड़ै साइंस नहीं पूग सके ना, उड़ै माँ भगवती पूग सके है। बात तो सही। हाँ। कहो आप, साइंस फेल हो जा ना, उड़ै चमत्कार होया करे, है ना माँ? और वो चमत्कार आज अपनी माँ भगवती ने कर दिया। भगत जनों, हमने जो स्टोरी दिखाई है, इसके अंदर हमने माँ भगवती के जो चमत्कार हैं, उनके बारे में बताई है कि जड़ै तै है ना, साइंस नहीं पूग सके, उड़ै चमत्कार पूग जाया करें, माँ भगवती के चमत्कार हो जाया करें। तो ये कोई झूठ नहीं है, ना कोई नाटक है, ये सच्चाइयाँ हैं कि भाई माँ एक करुणा की मूर्ति है, दया की सागर है। ठीक कही राकेश जी ने। आजकल साइंस के जमाना में लोग के कहते हैं जबान तै, नेगेटिव पॉजिटिव, लेकिन इनका मतलब तो यो यो है अपनी शुद्ध भाषा में, नेगेटिव यानी गलतियाँ और पॉजिटिव यानी अच्छाई। और अच्छाई में तो देवी देवता आवे है, पॉजिटिविटी में सीधा ख्याल देवी देवताएं का आवे है, और वो हमने करके दिखाया है। अगर जित साइंस फेल हो जा, उड़ै इसे चमत्कार होया करे, विश्वास जीत्या करे, जो आज म्हारा जीत गया। अरे भाई, सारे एक बार जोर से जयकारा लाइयो भाई। बोल माँ भगवती की जय। बोल शेरा वाली माता की जय। बोल सच्चे दरबार की जय। अब जाओ। ना माई, दुखी आत्मा ने देख के बाबा कदी भिक्षा नहीं। दुखी है तो और के कहूँ, दुखी आत्मा में। गैप ना ले इतने। बैठ माई की बच्ची। दुखी मैं आत्मा कहूँ के कहूँ यार, माई कहूँ, मारो और क्या यार, कंफ्यूज हो गया। माई, आप दुखी हो, मैं भिक्षा नहीं लूंगा। पर मैं तो ले तो टाल कर दे भाजिया। अबे, लेण में फायदा है, कदे बंगड़ पड़े लगा दे। कदे बंगड़ पड़।